प्रणाम करतनी, रउआ सबके प्रणाम करतनी। हम भोजपुरी में ही लिखीले, हाथ से लिखीले, गांव खेत आ माटी लिखीले। लेकिन आज अब तक जितना लोग के सुननी, अगर हम इश्क मोहब्बत के दो चार लाइन बात ना कही तो समाज हमरा के स्वीकार करी कि ना करी ये सोचतनी। हम तो तत्काल में लिखनी है कि तहार हंसत चेहरा हमरा आँख में ठहर गईल, तहार हंसत चेहरा हमरा आँख में ठहर गईल, तहार प्यार से बोलल ताकल दिल में उतर गईल, तहारी रोहन बा जेने चलबू ओने आशिक बना दो, आ फिर झांक के भी ना देखेलू कि आशिक जियोता कि मर गईल। सियासत के या इश्क के जोड़ले के प्रयास कैले बनी कि यह बुझला में रात हो गईल कि हमरा से ऐसा कौन बात हो गईल, सरकार बनावे के वादा हमरा से आ गठबंधन के और के साथ हो गए। एक जने एक मित्र आई रहे हैं, वो कहने हैं कि इस ऐसा मर्ज बा ओकर इलाज का बा, सब के उसे पूछने हैं। तो हम प्रयास करें कि वो मर्ज के दवाई बता दे। बाबूजी वो मर्ज के सबसे बढ़िया दवाई बने तो वहाँ पे बा कि बाबूजी के आशीर्वाद से जिंदगी संवर जाला। दुख के दिन तो पलक झपकते गुजर जाला, आ ज़्यादा इश्क के बीमारी हो तो बाबूजी से कह, बाबूजी के चप्पल से हर इश्क के भूत उतर जाला। लाई उबाला। देखी गांव में वो सामान्यतः धारणा बा, जो लड़का मूड़ी नीचे गाड़ के चल ओकरा के हमनी के बड़ा बढ़िया कहल जाला कि बड़ा सभ्य है। तो वही पे गांव के लोग के अलग विचार बा, जौन बड़ बुजुर्ग कहले बाने। तो वही पे बा कि जे काम काजी बा उ अपना हुजूर ले देखेला, जे मजदूर बा अपना मालिक लगे देखेला कि हमार मने पैसा मिल जाओ, कि जे काम काजी बा उ अपना हुजूर ले देखेला, जे गर्दन तान के चलेला उ बड़ा गुरूर से देखेला, आ गांव के बड़ बुजुर्गी बात कहे ने जे मुड़िया गाड़ के चलेला उ बड़ा दूर ले देखेला, जे मुड़िया गाड़ के चलेला उ बड़ा दूर ले देखेला। देखिए हम गांव पे, हम कहनी है शुरू में ही कि हम गांव पे लिखी ले, आ गांव हमेशा से जिंदाबाद बा, इंसानियत आज भी गांव में ही बा। कोरोना में भी हम गांव पे लिखले रहनी कि कोरोना के कैसन स्वभाव बा, शहर पीड़ित बा, मस्त सारा गांव बा, आ हमरा लागेला एकर बा नेतवन से गठबंधन, ई वहाँ ना जाला जहाँ वहाँ चुनाव बा, तो कोरोना खातिर लिखले रहनी। देखिए अब हम गाँव पे लिखत नहीं कि जैसे शहर में भले हमनी के कितनो धन दौलत कमा लिहल जाओ, लेकिन एगो ऐसा समय आवेला कि हमनी के गांव के याद आवेला। तो वही पे पक्ति बा कि लोग तैरे के सीख लेला फिर भी नाव खोजेला, लोग तैरे के सीख लेला फिर भी नाव खोजेला, सीख के बिलायती बोल अंग्रेजी भाव खोजेला, और जब दुख पीड़ा में केहू साथ ना देला तो शहर में भी बसल लोग अपन गाँव खोजेला, शहर में भी बसल लोग अपन गाँव खोजेला। देखिए गांव के स्वरूप कुछ बदलल बा, वही पे बा कि गांव में थोड़ा बहुत घर के स्वरूप, गांव के स्वरूप बदलल बा। वही पे चार पंक्ति बा कि बिना पाबंदी के अब घर हो गईल बा, बिना पाबंदी के अब घर हो गईल बा, आपन लोगवे के खराब नजर हो गईल बा। अब बड़ बनता घर कपड़ा छोट भइल जाता, बड़ बनता घर कपड़ा छोट भइल जाता, लागता मॉडर्न भइला के असर हो गईल बा, लागता मॉडर्न भइला के असर हो गईल बा। देखिए ओकरा बाद गांव में का बदलल बा, छोट छोट गौवा भी शहर हो गईल बा, छोट छोट गौवा भी शहर हो गईल बा, नदिया दुबरा के नहर हो गईल बा, आरो के पानी अब घर घर में आवेला, घरवा के पनिया जहर हो गईल बा, घरवा के पनिया जहर हो गईल बा। समय के अपन सीमा बा, यही से हम यही जा वो उसमें है। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, फिर कभी।